कका, ए कका। हाँ? कका, ए कका, कका गा। तैं आज उपास उपास हस का गा? नइ गोठियावे कोनो से कहिके। या तो फिर तोला घर म काकी धर के दबोच दे रहिस होही, तब तोर मुंह फूले हे। साले चटरहा, चुप हो, एकर मतलब तैं कुछ भी समझ लेथस बे। 5 रुपए के विमल गुटखा ला मुंह भर भर के रखे हों, तो लंगोट बात के चक्कर म उगलंव का? तोर सत्यानाश हो कका। तैं का बोलत हस बे? मैं ह कहे हों गा, तोर विमल गुटखा के सत्यानाश हो कहिके। मार मुंह भर गुटखा ला भर के आम आम करत हस तेन। आज के जनरेशन मन कहां से कहां पहुंच गे, अउ तैं विमल गुटखा खा खा के थूकत हस। ए का तैं फालतू के बकवास करथस बे? मैं ह बकवास वकवास नइ करत हों, ध्यान देना हे तो सही तरीका से दे, नहीं तो फिजूल समझ के भुला जा। चल, अब तैं बता डार, कुछ तो बोल, मुंह का खोल, बोलना का चाहत हस यार तैं ह? तैं तो जानत हस कका, सोशल मीडिया के जमाना हे, पाद देबे तेनो ह एके रात में साले का वायरल हो जाथे। अब तहीं सोच, साले का लोगन मन पदाई हगाई के वीडियो ला डाल के पैसा कमावत हे। तैं ह एती बर मेछरा के गुटखा खा के थूकत हस। तो तोर कहे के मतलब हे कि मैं गुटखा का खा के थूकंव मत, लीलंव? अब ए दे, ए बात ला मैं तोला कब बोले हों गा कि तैं गुटखा खा के लील कहिके? तैं ह कहे नहीं हस, लेकिन तोर बात से तो मोला वइसे ही लगत हे। तोला ना गा, ज्ञान भी देना मूर्खता हे। अब तैं साले हाग के छऊंचे नहीं सकस, तेन मोला ज्ञान देबे। देख कका, छोटे हो या बड़े, जेन मेर अगर ज्ञान के बात देथे ना, ओला अमल करना चाहिए। तैं बेवफा हच मैं जान जातेंव, तोला गुड़ाखुर कभू नइ तो देतेंव। जम्मो गुड़ाखुर ला तैं मोर सिरवा दिए, मोर गुड़ाखुर घस के पीरा तैं मोला दिए। वाह रे छोरे, तोर दर्द भरे आवाज ला सुन के मोला तो रोना आवत हे कि मोर गुड़ाखुर, मोर गुड़ाखुर सिरा गे। साले खरखेसवा नाटकबाज, अइसे हे कहिके मैं रोहूं कहिके सोचत हस का? तैं ह ना बे, वीडियो बना बना के ना पूरा सीख गए हस। तैं ना एक्टिंग भी अइसे करथस ना, कभू कभू अइसे लगथे कि साले सही में सदमा में हो गए का रे? हव यार खरखेसवा, थोकिन देर के लिए तो महूं ह ना सदमा में हो गए रहेंव तोला देख के। नहीं कका, अइसे कोई बात नहीं हे, ये तो हमर कोड वर्ड हे। कइसे रे कलुआ? ये तो पक्का हे रे खरखेसवा, तैं बेवफाई वाला गाना गात हस, मतलब तैं कुछु ना कुछु खुशी के बात जरूर लाए हस। हाँ मोर जान, सही पकड़े तैं ह, मैं खुशी के बात लाए हंव, सुनाहूं तो तोरो मन ह गदगद हो जाही। बता ना भाई खरखेसवा, जल्दी बता ना रे, ये मेरा जो कान है ना, खुशी के मारे तिरमिरा रहा है सुनने के लिए। हाँ तो सुन ना भाई कलुआ, सुन ना रे, ये मेरा जो मुंह है ना, तेरे को बताने के लिए फरक रहा है। साले नाटकबाज हो, तुमन के नौटंकी देख देख के ना मोर दिमाग खराब होवत हे। बताहा तो जल्दी बतावा बे। सबसे पहले तो मैं ये बोलना चाहूंगा अंकल, ये जो तुम्हारा थोपड़ा में ना बड़ा बड़ा गटारन जैसे आंख है ना, वो आंख दिखाना बंद करो और नन्हे मुन्ने बच्चे को खिसियाना बंद करो। हाँ तो जल्दी बता, नहीं तो मोर बीपी का हाई होय में ज्यादा समय नहीं लगे। देख कका, बात अइसे कि मैं सुबह सुबह ना आज न्यूज में देखे हंव, गोंदिया नामक गांव में आधा रात के एक ठो मुसलेड़ी हा मड़ी निकाल के बइठे रहिस, तो ओला लोगन मन देखिस हे, तो ओकर वीडियो ला बना के पूरा वायरल कर दिए सोशल मीडिया में। सबसे पहली बात तो ए हे यार, ये मुसलेड़ी में तो मड़ी रहे नहीं, नाग मड़ी होही बे। हाँ कका, तैं सही कहे गा, ओह नाग के मड़ी हे। हाँ, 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 मोला मुसलेड़ी के सुरता आवत रहिस। ओ का हे ना, हमर गांव कती साले का, अई मुसलेड़ी, डोड़िया, पिरपिटिया, अई सब मन ज्यादा दिखथे, त इंकरे ज्यादा सुरता आथे। हाँ कका, ए दुनिया में सही नाग मड़ी होथे गा? इसने हे बोलथे तो यार, लेकिन जब तक आंखी में नहीं देखबो, तब तक विश्वास नहीं होवय। चल ना कका, चला ना तो गा, महू ला देखे के अति शौक हे। चला गोंदिया गांव हमू मन चली। हाँ, ए कलुआ भाई सही बोलिस। चला कका, आज रात के निकलथन। हव, आज रात के जाना हे, फिर पूरा तैयारी कर ले रइहा। अउ डर्राहा मत बे, नहीं तो देख के साले हो हाग मूत देहा। ए गलत बात हे ना कका, तैं ह लइकन ला अभी ले मत डरवा ना गा।